नमस्कार प्रणाम। गुंजन सिंह मगही गायक अब जे अश्लील गा रहले है मगही भाषा में, ओकरा कुत्ता बिलार कह रहलथिन है। लेकिन गुंजन सिंह पर भी आरोप लगते रहले कि गुंजन सिंह भी शुरुआती गाना में कहीं ना कहीं चुम्मा चुट्टी ये सब जे शब्द है जे इस्तेमाल केलथिन है। तो आज जे उनकर खिलाफ जे युवा जे मगही के गायक हथिन सामने आ रहलथिन है। अब गुंजन सिंह के दावा है कि उ सब पर नज़र रख रहलथिन है, काहे कि सब समाज के गायक के गायिका के जे संभव उनका से होले अपना पैसा से एल्बम बना करके सबके आगे केलथिन है। लेकिन गुंजन सिंह भी कहीं ना कहीं जे आरोप उनका ऊपर लगा ही, और कहीं ना कहीं एक तरह से कहल जा सका है कि गुंजन सिंह भी आज जे अश्लीलता के खिलाफ बोल रहलथिन है, अभियान लेवन लेवा देवा ई सब तरह के, त ये सब भाषा में कहल जाए कि भोजपुरिया में तो चल ही रहले, खूब अश्लीलता के बढ़ावा देवल जा रहले है। आ ओकरा में बड़का बड़का गायक वगैरह उठा के क्या क्या किया, ई सब गाना भी खूब बजले है, खूब मने जेकर जेकर अइसन रुचि है सब सुना हथिन। लेकिन गुंजन सिंह इस तरह से कह रहलथिन है कि जे अश्लीलता के खिलाफ, त अश्लीलता के उनकर भी जितना गाना है पहले ओकरा भी ना कहीं हटावे पड़ती। अब कल के तारीख में जे आज के तारीख में ही जे युवा मगही में गाना गा रहलथिन है, जे भी रहथिन, जे गुंजन सिंह के कुत्ता बिलार के जवाब दे रहलथिन कि बहुत आज कल आ गया है, इस तरह से गुंजन सिंह जे कहलथिन है जहानाबाद के एक स्टेज शो में। तो अब कहा तो देलथिन, लेकिन उनका खिलाफ में काफ़ी ट्रोलिंग हो रहा है। जे मगही के जे गायक गायिका हथिन मने गावा हथिन, जे उनका लगले है कि जे कुत्ता बिलार कह दे, ना कहे के चाही, मने कहे के मतलब कि समझावे के भी कोई नियम तरीका होबा है। अब जैसे तू अपन चुम्मा चाटी के कहबू तो जे कह जे गा रहे लेबो देबो लेबै देबै, त वो कहती कि त तू चुम्मा चाटी का इस्तेमाल। थोड़ा सा नैतिकता सब तरफ से जरूरी हो जाए। हम पहले नैतिक बान रहबै, इस तरह के शब्दे के इस्तेमाल न करती हल तो 400 न 4000 हिट दे देहू, लेकिन ओकरो में दू चारो गो अगर गाना इस तरह से तू अश्लील गैलहू है, तोर खिलाफ अगर उदाहरण प्रस्तुत है, मने तोर साक्ष्य मौजूद है, तो जे नया गायक जे गा रहे उ तो अश्लील ओरा तो समझे में नहीं कि वो लोकप्रिय होवेला आज के तारीख में। जैसे तमाम तरह के जे बड़ा बड़ा गायक हथिन सब उलट फुलट करके गा रहलथिन है, ओवर नाइट जे है मने रातों रात जे लोकप्रिय होवे के एक खुमारी चढ़ले है, एक बीमारी जे चढ़ गेले है, तो ओकरा में कौन आगे कौन पीछे न रहल चाह रहले है। तो ओकरा में गुंजन सिंह के अभी है कि 400-500 हिट दिली, तो 500 हिट दिली तो मिलियन मिलियन व्यूज गेलै, तो ओकरा से माहौल का बदललै। फिर तो नया गायकी उस स्तर पर जाए ला कैसे तैयार होलै, कौन स्तर के तू मने परिवर्तन केलहू, बदलाव लेलहू मगही में, मगही गायन के क्षेत्र में। तो इस सब पर अभी निश्चित तौर पर गुंजन सिंह ने संभव है कि मगही के भाषा के गायक के तौर पर काफ़ी कुछ है, लेकिन आज भी भोजपुरी के टक्कर में तो नहीं ले है निश्चित तौर पर। और कई अच्छा अच्छा गायक अइथिन, अच्छा गायक कैसे अइथिन जब पहले अपने में सब अश्लीलता के एक दूसरा के विरुद्ध जाकर के अश्लीलता के मोहरा बना रहलथिन है, लेकिन गनमा जो गावा हथिन अश्लील गावा हथिन। तो गुंजन सिंह के भी देखे के जरूरत है। और ठीक है कि कुत्ता बिलार कह देलथिन है तो उनका जवाब भी मिल रहा है, लेकिन ओकरा से होती का, तो फिर से वही सब जब भोजपुरी में चल रहा है अभी सब मने स्ट्रगल चल रहा है, पावर लगे स्ट्रगल चल रहा, तो मगही के भी तो कहीं ना कहीं वही सब पावर स्ट्रगल के क्षेत्र बना देबो। मगही के अभी कितना काम करे के जरूरत है, मगही के कितना साहित्य के काम क्षेत्र में काम करे के जरूरत है, मगही के क्षेत्र में गायन के क्षेत्र में काम करे के जरूरत है, मगही साहित्य के लेकर उस तरह से गायन के लेकर के उस तरह से कहाँ काम अभी हो रहा है। ठीक है कि गुंजन सिंह एगो गायक निकलथिन या उनकर पहले का दूगो होथिन उस रूप में लोकप्रिय न होथिन, लेकिन मगही के आज भी जिस तरह के ओकर भाषा में मिठास है, ओकर भाषा के गंभीरता है या बोली के गंभीरता है, ओकरा बिना समझे खाली अश्लील गाना से खाली लोकप्रिय होकर के व्यू बढ़ावे से और खाली दुकानदारी चलावे से ही बहुत कुछ तो बोली के विकास होतो ना। गुंजन सिंह कह रहलथिन है कि जे वो ऐसन ऐसन गाना आ रहा है कि घर में परिवार के साथे न बन, लेकिन चुम्मा चाटी वाला जे तू गेलहू है तो उतरना तो वहु हो ही गेली ना, काहे गेलहू ऐसन, वो तो ई तो स्वाभाविक प्रकृति अगर यही तो ओकरा गान में कहा डालू। तो भक्ति भाव, फिर सामाजिक सरोकार के, फिर ऐसन सम्बन्ध के बढ़ावे वाला गाना, फिर अपन बोली समाज के, अपन जे धरोहर हइ ओकरा बढ़ावे ला, तो उ ढंग के गाना के न प्रश्रय दे करके 2 4 10 गो गाना अगर तोहर नाम से ई सब चोली चाटी चुम्मा ई सब हमर कमर साड़ी जम ई सब हइ, तो नया जे गायक आ रहलै ओकरो लगलक कि मने गुंजन सिंह गेलथिन तऽ हम गा रहलियै तऽ का बुरा हइ। तो अब कहाँ विवाद जैतो ई तो देखे के हो, लेकिन एकरा निश्चित तौर पर जे मगही भाषा के जे भला चाह है, मगही भाषा के मिठास के जे भला चाह है, मगही भाषा जे प्यार से बोला है, मगही भाषा जे घर में खूब लाड़ दुलार के साथ इस्तेमाल कर है, नई पीढ़ी के अपनी शिक्षा दे रहा है, तो उनका जरूरी हो कि वो अपने बोली में, भाषा में ऐसा ऐसा शब्द के इस्तेमाल करे जेकरा से एक सरोकार बढ़े, एक सरोकार विकसित हो, एक कहल जा है कि प्रेम विकसित हो, एक कहल जा सके स्नेह विकसित हो, और उस स्नेह बड़ी मने एक गहरा तक जाए, मने ऊपर ऊपर छलके वाला खाली न रहे कि अधगल गगरी छलकत जाए वाला। जो गायन उयन के क्षेत्र में ही देखल जाए कि अधगल गगरी छलकत जाए, बहुत जानकारी न रहे लेकिन टोन और ओकर टेनर पता रहा है कि गावे के शैली और ओकर म्यूजिक बना दे है, ओकरा पर जे है सब कुछ चले लगा है। एकर मतलब है कि भाषा मिठास की गहराई में मने अब जाई के आदमी के पास या जे मगही भाषी हथिन उनका समय न रह गेलै, समय उनकर सब कुछ जो सोशल मीडिया खा रहलै, तो गंभीरता में कहाँ से जैथिन। तो ओकरा में गुंजन सिंह के भी ध्यान देवे के जरूरत है कि आखिर 2 4 10 गाना काहे गेलथिन ऐसन। एकरा लेकर शुरू में विवाद होले, ऐसा नहीं, मगहियों में बड़ी विवाद होले, मगही में ई सब पर बहुत विवाद होले पहले, ऐसा नहीं कि ई सब सवाल न उठले है। अश्लीलता के खिलाफ तो काफ़ी कुछ कहल गेलै है, सुनल गेलै है, लेकिन आज जे चल रहले है नए सिरे से चल रहले है, अब ओकरा में गायक में जाति तो जोड़े के न चाही कि उ जाति उ जाति के, गायक गायक होबा है, गायक चाहे कोई जे तू जरा बढ़ेलू है, जे समाज के जे जाति के बढ़ेलू, ओकरा कहूँ के जरूरत नहीं। फिर वो परंपरा के का विकसित केलू तू, अगर कुछ नया गायक नया गायिका अगर देबो लेबो करके गाना गा रहले है तो ओकरा निश्चित तौर पर के वो परंपरा तोर परंपरा में न हो तो तोर तू पहले के परंपरा कैसन परंपरा के नींव डाललू। गुंजन सिंह नैतिकता से बाहर न हथिन और गुंजन सिंह के अपने समझे के चाह है कि अभी भी उनका पास समय है कि एक नई परंपरा के अच्छा से शुरुआत करथिन, एक अच्छा से नींव डालथिन, तब ये कुछ वो अपने नैतिकवान उनका होवे के एक मने कहल जा सके समाज मौका देती, अपने मुँह मिट्ठू बने से तो होते ही ना। आ जे नया गायक गायिका गा रहलथिन उनका अपने सावधानी, उन कितना दिन गई थी आखिर देख तो न रहलथिन कि भोजपुरी में कहाँ कहाँ तक अश्लीलता चल गई, आज भाषा के कौन तरह से इज्जत सम्मान हो रहा है, मने काफ़ी कुछ भला बुरा कहल जा रहा है। तो मगहू के भी जे बनावल चाह रहलथिन कि वही ढंग के वही लीक पीठ पर चलावे के प्रयास कर रहलथिन है, पीट पाट के वही लेबू देबू पर, तो कितना दिन तक ई गायक टिकथिन समाज में, यहू एक सवाल है ना। बगल वाली जान मारेली मनोज तिवारी गेलथिन तो आज फिर जे गेलथिन है जे नया नया भक्ति भजन गा रहलथिन तो ओकरा चलते मनोज तिवारी के नाम हो रहा है कि जे बगल वाली जान मारेली के जान। तो यही सब मने बड़ी सोचे समझे के जरूरत है, मने ये बहुत ही लंबे समय तक ये सब चीज़ रहा है। सभ्यता संस्कृति बोली भाषा लंबे समय की चीज़ हो भाई, 1 2 दिन की चीज़ ना हो भाई। सोशल मीडिया जो हो कल की तारीख में फिर वही किताब अब प्रिंट में जाए पड़तो, छपा छपाई वाला में जाए पड़तो, तब का करबा, स्टेज पर जा जाए पड़तो, महफिल में जाए पड़तो। तो ये समझे के ज़रूरत है और टीका टिप्पणी से ज़्यादा ज़रूरत है कि पहले गुंजन सिंह अपना सुधार करथिन न तब ये जो है नई जे पीढ़ी आ रही है जे गाना गा उनको लगती कि अगर गलती न कलन हल गुंजन सिंह तो उनका आज कहे कि कुत्ता बिलार जरूरत न पड़ते हल। नमस्कार, सब सोचू विचारू आखिर सच और झूठ झूठ का है। राम।